कि आप भी छत्तीसगढ़िया हो, आपसे हमर दुश्मनी नहीं है। जेन मन, अच्छा, जेन 20 किलो बाँचत तेन का होवत मालूम, जानत हस का? 20-20 किलो बाँच गे सबो किसान के। रकबा सरेंडर करे बर कहात हे। किसान काबर रकबा सरेंडर करे? ते 21 कुंटल केहे हस ना, या तो 20-80 कह, अब 21 कहात हस तो 21 पूरा ले, चाहे वो 20 किलो ऊपर आ रहा है। अब काय कहात हे कि सिस्टम नहीं बतावत हे। सिस्टम किसान के हिसाब से बनही कि सिस्टम के हिसाब से किसान रही? मोला पहली बताओ, किसान केंद्र बिंदु में है कि सिस्टम केंद्र बिंदु में है? किसान है। तो किसान के हिसाब से सिस्टम बनना चाहिए ना। अब 20 किलो ला सरकार कैसे झउहा म लेगही कि पोता म लेगही, ओला वो जाने। किसान ले 21 कुंटल के है ना, बड़े बड़े लगे है ना बोर्ड, सरकार लगाए है ना बोर्ड, विधायक के फोटो लगे होही, मुख्यमंत्री के फोटो लगे होही, खाद्य मंत्री के फोटो लगे होही, सबके फोटो लगे हे। अउ ओमा लिखा है 21 कुंटल अउ 3100 रुपया, अउ दोनों नहीं बोलत हो तुमन का, त कैसे होही भैया बात? कौन आही लड़े बर? फेर ब्रह्मा विष्णु महेश उतर जाही किथव जी। अउ ये हमर जिला अध्यक्ष कहाँ है? जिला अध्यक्ष जी कहाँ है? हाँ, ये जिला अध्यक्ष चंद्रभान साहू जी, हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जिला अध्यक्ष, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष शशि भूषण चंद्राकर जी, एकर मन के नंबर ला लेवव, रखव। काल तुहर मन बर कोई परेशानी आही तो फोन करना, हमर तुहर लड़ाई लड़बो। और आपसे भी आग्रह निवेदन है जी। कि आप भी नंबर लेके रखो, आपके ऊपर भी फांसी फंदा टांगे के कोशिश करी सरकार जी। तो हमन बाजा बजाबो ठीक से। जी। काबर कि छत्तीसगढ़िया मन के संग में अहित, कोर्ट गए रहे बाबू। अहित बर्दाश्त नहीं होय। ठीक है। अच्छा, ये 20 किलो में पूरा प्रदेश भर के रकबा बांच गए ना, 20-20 किलो के पुरतीन के, वो का होही? तोला रकबा सरेंडर करे बर कहा, नहीं करना रकबा सरेंडर। तो होवत का है, ये जेन धान ला राइस मिलर मन लेगत हे, वो जेन रकबा बांचे हे, तेन म खंदोही राइस मिलर मन, अउ 3100 के लाभ ला राइस मिलर मन ली। 3100 के, 3100 के लाभ ला राइस मिलर लेही। केंदवा तुहर गोड़ ला चरत हे, बिच्छी तोर गोड़ ला मारत हे, सांप तोर गोड़ ला चाबत हे, कांटा तोर गोड़ में गरत हे, अउ मरत तैं हच, अउ मजा में कोन हे? राइस मिलर हे। तो जब तक भैया हो किसान मन ह यदि जागरूक नहीं होहू, तब तक अइसने बंठाढार होवत रही प्रदेश के। अउ प्रदेश के कर्णधार अन्नदाता किथे किसान ला, मैं नहीं मानव अन्नदाता, किसान सर्वदाता है। मुड़ के टोपी से लेके गोड़ के पनही तक, वो पेट में अन्न यदि कोई डारथे देश में, तो वो किसान डारथे। अब वो सर्वदाता की स्थिति फांसी में झूलत हे, कर्जा में झूलत कि नहीं झूलत हे? के झन राइस मिलर मन फांसी में झूले, बताओ तो मोला। अच्छा, तुमन अपन लोग लइका बर एला बोए हव कि मिलर मन के लोग लइका बर बोए हव? हैं, मिलर के? लोग लइका बर। अपन लोग लइका बर ना, तो वो तो तुमन तो मिलर के लोग लइका के पेट भरत हो। बोलव भैया हो, बोले बर सिखव गा, नहीं बोलहू तब तक सबके होत त मोरो होही, ऐसे मत कहव। पोता ल तौलव, पोता के हिसाब से दव। और एक बात सुक्ति के, तो सुक्ति के साथ साथ झरन भी तो है। धान काकर झरत नीचे में? और तोर बर तौलत का ओला? कहाँ जाही वो? वो धान नीचे गिरे तेन निमार फून के कहूँ भी तो जाही ना, तो धान तो तोर हे। ते नान नान चीज ले जब तक नहीं समझहू, भ्रष्टाचार के केंद्र में बने रहू अउ तुहर मन के गर ला रेतत रहिहा, तुमन रेतवावत रहू। मैं पूरा प्रदेश के धान खरीदी केंद्र के दौरा करत हूँ, मोर जिला अध्यक्ष जी मन आए हैं यहाँ। अउ 3100 बर दबाव बनावव, अभी चाही 3100, हम वोट देन तोला 3100 बर, ते कैसे हमन ला 2300 में भुलवारत हस? एक मुश्त 3100 रुपए दे के बात होय रिस ना? हाँ, होय रिस, होय रिस। होय रिस ना? तो बोलो ना भाई, 3100 रुपए एक मुश्त दे के बात रिस, एक मुश्त दे। कुर्सी में बैठो तो खंजा खंजा काबर देवत हस? सीधा कह रही। हाँ। मोदी की गारंटी है। हाँ, तो पूछो ना, कहाँ है, काकर गारंटी है? बोले गई रही। भाई, हम तो नहीं बोले रहे ना, जेन बोले रहे, तेकर ले पूछो। अच्छा, यहाँ किसान मन बर छैया है? है। कुटीर। शेड उठे? पानी उनी की व्यवस्था है? चलो ना, चलो नहीं, ना, देखो, मैं पहले किसान मन से पूछ लेता हूँ। पानी वानी की व्यवस्था है। हाँ, है ना। माने, नहाए धोए के सब है। महिला किसान आथे, तेकर मन बर अलग से शौचालय है? अलग से करवा देंगे। ठीक। और उठाव का स्थिति है? उठाव तो अब आए हो, कोनो नोट करत हो, मैं काय कहे हो, समस्या जेन है तेला नोट करो, नोट करके पूरा समरी बनाओ, समरी बना के मोला देना। वो तो आदरणीय पिछले समय कई प्रबंधक सुसाइड कर दी। वो तो वही चीज ला देख के तो हम निकले हैं। बेमेतरा साइड। भैया, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पास पूरा एनालिसिस है। आज प्रदेश अध्यक्ष जी काबर आप ला सावचेत करत हे? मैं भैया जी के प्रवचन में मिले रहे। नहीं, वो ठीक बात, मिलना अलग विषय है, लेकिन आप ला सावचेत काबर करे जावत हे? का हम चाहथन कि कोनो शाखा प्रबंधक के निधन होय? का हम चाहथन कि कोनो व्यवस्थापक के कोई प्रकार की दिक्कत हो? सारा चीज की समरी है हमारे पास। जी। तब हम ऑथेंटिक बात करत हन, विदाउट लॉजिक बात नहीं करत हन हम। तो किसानों मन भैया पूछा होगा, एला पूछू तब तो ओती जाके बोलही कि मोला भैया मैं धान खरीदी केंद्र में रह नहीं सकत हूँ, किसान मन चाँव चाँव करत हे यार, 3100 रुपया बर मांगत हे।